चढ़ल दशहरा भई मंदिर में सोरावा आ गइली माई मोरा घरों में घरावा। चढ़ल दशहरा भई मंदिर में सोरावा आ गइली माई मोरा घरों में घरावा। अब सजावह न पूजा के थाल रजऊ माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। लक्ष्मी स्टूडियो आरा। पंडित जी पाठ गावस मचल है कहरी करी ना देर चली माई के दुआरी। चली ना पंडित जी पाठ गावस मचल है कहरी करी ना देर चली माई के दुआरी। माई से बाट संदुराया बाद रजऊ माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। नारियल चुनरी ले आई लच दहना पैसा लज हम कहरब न माना। नारियल चुनरी ले आई लच दहना पैसा लज हम कहरब न माना। ताजा ताजा फूल चढ़ी प्रसाद रजऊ माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। माई के लेके होया गइल बघऊ उन कहाँ रे रह जाऊ। ए जी चली ना काहे देर कइले बानी।